भारतीय कम्युनिस्ट पार्टी और अखिल भारत कृषक संघ पक्षर तिहिडी ब्लॉक कार्यालय सम्मुख में विक्षोभ प्रदर्शन करा जायथिला। सरकार को विरुद्ध में बहु वरिष्ठ नेता एथिरे जोग देइथिले। संथचरण विश्वाल, दामोदर सेनापति और बिंबाधर बारिकों सह बहु प्रमुख नेता एथिरे जोग दे सरकार को विरुद्ध में नाराबाजी करथिले। कोरोनार कराल छाया लोके त्राही त्राही डाकुथिबा बेले सरकार तरफ कौनसी सहायता मिलूना। अन्यपटे चलित वर्ष प्रथम पर्यायर लगणा वर्षार धान तली नष्ट होइथिबा बेले वर्तमान बन्यारे विभीषिकार चाषी मेरुदंड भांगी जाइछि। एभली परिस्थिति राजनैतिक चक्र में ब्लॉक प्रशासन रिलीफ बंटन में पात्र अंतर करुवा बोली ग्रामवासी माने अभियोग करछन्ति। श्रमिक ठारू आरंभ करी उठा दोकानी पर्यंत समस्ते कोरोना कबल में रहिथिबा बेले सेमानकु समस्त प्रकार सुविधा सुजोग दिया जाउ बोली एक 9 दफा दाबी पत्र प्रदान करा जाइछि। जदि तुरंत यार समाधान न हुए तेबे आगामी दिन में आंदोलन जोरदार हेबो बोली चेतावनी दैछन्ति। महामारी कोरोना रे वर्तमान देश हंतसंत होउछि एवं छोट छोट व्यवसायी एवं चाकरी हरैछन्ति बहु प्रवासी ओडिया सेमानकु कर्म नियुक्ति देवा संगे संगे अर्थनैतिक अग्रगति पई सेमानकु किछि ऋण जोगाई दिया जाउ। 15टा पंचायतर जे बन्या प्रभावित होइछन्ति एवं वर्तमान सरकार तरफरु कोनोसी रिलीफ सुविधा करा जाय नाही। अधिकांश पंचायत को दिया जाइछि एवं अधिकांश पंचायत रिलीफ पहुँच पारि नाही। तेणु करी या विरुद्ध रे ए जो विक्षोभ करा हिची आगामी दिन जोरदार आंदोलन और उत्कल कृषक सभा करिवो। भद्रक जिला तिहिडी संजय दास, कोणार्क न्यूज।